मोर करा जब भी ओहर लागथे ना, सीधा चप्पल उठाथों। अरे दास रे, सही में? हव, चप्पल उठाथों, पहिनथों अउ चुपचाप भाग जथों। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। अउ सब बढ़िया जी? सब बढ़िया हवन गुरुजी। ए साल 26 जनवरी कइसे तैयारी नइ करवात गा? तैयारी शुरू करवा डारे रहेन जी, फेर वहाँ सरकार के गाइडलाइन आगे, सांस्कृतिक कार्यक्रम नइ करना हे करके, तेकर नाम से कैंसिल कर देन। ये ले, ये साल फेर कार्यक्रम नइ होय त जी? अब आदेश आहे रे भाई, हमू मन कुछु नइ कर सकन। त यहाँ तो सब चीज चलत हे जी, बाजार हाट, सांस्कृतिक कार्यक्रम में काय हो जाही? अब का पता रे भाई, सांस्कृतिक कार्यक्रम होही तभे कोरोना आही त। अच्छा अच्छा, जइसे मेला होय ले गुज्जर आत रहिस हे। अब ये तो मैं नइ बोल सकहूँ गा, अब ऊपर के आदेश हे, माने ल पड़थे। ले चल ठीक हे, मैं जात हों ना। हाँ गुरुजी, ले जय हिंद। जय हिंद, जय हिंद। एकर मतलब सांस्कृतिक कार्यक्रम होही, कोरोना हो जाही। देख ले। काय ला एके झन बड़बड़ाथस जी? काहीं नहीं, वो स्कूल में सांस्कृतिक कार्यक्रम होही कि नहीं, तेला पूछत रहेंव गा। अरे, जय राम, जय राम। आज बिहनिया बिहनिया तेती कइसे जी? मैं हर तो रोज एती टहले बर आथों जी, तुमन कइसे आहो तेला बताओ। वो काहीं नहीं, गुरुजी मिल गे रहिसे, त 26 जनवरी में सांस्कृतिक कार्यक्रम होही कि नहीं तेला पूछत रहेंव। हमरो इहाँ तो गुड्डू के मम्मी ह किहिस, जा तो जी 26 जनवरी में कार्यक्रम होही धन नहीं तेला पूछ के आबे अइसे करके, तब पूछे आए रहेंव। त वहाँ बाद में पूछहूँ नहीं कतेस जी, एकदम आज्ञा के पालन करे बर आगे रहेस। अब कइसे करबे यार, लागथे झंझट होए के सेती ले चुपचाप आ जा पूछे बा। मार अत्तेक डराथस जी ओकर मम्मी ला। डरावंव नहीं भइया, झंझट होना नहीं चाहूँ। त काय मतलब होइस? सीधा सीधा डराथों का ना? मोला देख, मोला। कइसे? अरे मजाल हे मोर करा कुछु कहे सके। मोर करा जब भी ओहर लागथे ना, सीधा चप्पल उठाथों। अरे दास रे, सही में? हव, चप्पल उठाथों, पहिनथों अउ चुपचाप भाग जथों। त तुमन काय समझे रहे हो? ओतका हिम्मत नहीं हे भइया मोर में। मैं तो जानत रहेंव। नहीं, नहीं, ठीक हे, ठीक हे, लेकिन डरावंव बिल्कुल नहीं। अउ बात तो एक ठन नहीं मानों मैं। अरे, काबर जी, बात तो मानना चाहिए, बात मानना अच्छी बात है। अरे, बात मानहूँ तहन लोगन मन काय कही, देख ले अपन बाई ल डराथे, त एक आध कनी तो डरात होबे। अरे, नहीं डरावंव, बिल्कुल नहीं डरावंव मैं तो। हमर इहाँ तो साग ह बने चुरे नहीं रहय, तभो ले खाथन भइया, कइसे करबे? केहे के हिम्मत नहीं होय, बने बने नहीं हे करके। ओला डराबे का भइया, मैं तो अइसने बोल देथंव मुँह में। अच्छा, कइसे? अरे बोल देंव वो दिन, साग ह कनिक नहीं मिठाथे, अइसे कहेंव। बाप रे, अइसने बोल डरेस? हाँ, बोल देंव। तहन ओकर बाद का होइस? का होही? आके साग ला लेग गे, तहन नून मिर्चा में खाएंव। कुछ भी हो यार, हिम्मत तो करे बोले के। हव, सही बात हे, ये बात ला तो मानना पड़ही। लेकिन हाँ, डरावंव बिल्कुल नहीं। बबलू, तैं इहाँ का करत हस रे? बाबू, तोला दई हर बलात हे। हैं? सही में? हव। तैं इहाँ खड़े काबर हस रे? चल, चल, जल्दी चल। एकरो अलकरहा यार, एको कनिक नहीं डरावंव किहिस, जइसे ही बलात हे किहिस, दुम दबा के भागिस हे। कोनो अइसे नहीं हे भाई जे नहीं डरात होही। हाँ, ठीक हे, ठीक हे, लेकिन मैं तो नहीं डरावंव। अच्छा, त टेस्ट करके देख लेबे। टेस्ट? कइसे टेस्ट जी? आज खाना खाए ल बइठबे ना, अपन परोसी घर ले साग मंगा लेबे। त ओकर से काय होही? काय होही तेला तिही देख लेबे। सिर्फ अतका कबे, ओ परोसी घर के साग ह हमर घर के साग ले बने मिठाथे। बोल डरबे। हाँ, हाँ, बोल दूहूँ, बोले में का हे? बाबू, ए बाबू। काय रे, का होगे? तोला दई ह बलात भेजिस हे। ले चल, ठीक हे, चल, चल। ले ठीक भइया, जात हों, राम राम। पता नहीं भइया, मन काबर अतका डराथे ते। अउ बता बहिनी, ए साल धान बेचे तेकर काय लेगेस वो? हाय, तिपत तिपत कब मरत हबे टुरा, जुड़ान देन तहन खाबे। ए ते चुपचाप रबे धन नहीं, काकरो संग बात करत रहिबे तभे इसने करथस। हाँ दाई, ए साल धान बेचे तेकर काय लेस कहेंव वो? अभी कहीं नहीं ले वो, पैसा ला राखे हे। आई, त काय लेवाय के सोचे हस वो? सोन के नथनी लेवाहूँ। भारी हिचकी ही ना सो। एक कनिक चुपचाप रह ना रे। काय कहे वो? तोला नहीं कहा वो, टुरा ल कहत हूँ। भारी हिचकी ही ना हस कहेंव। कैसे? कैसे हिचकी ही ना वो? सोन के नथनी लेवाय बर बैसाखू के बाबू ला कालीच कहे हूँ। त हमन थोरे जानत हन या, हमन तो अपन मन से लेवाबो कहत हन। हिचकी ही ना चसवो ते हैं, मैं जैसने लेवात हूँ वैसने लेवात हस। ले दीदी, ये देख कन सब्जी बनाए जात हों। फोन करत करत सब्जी बनात हों, त बबलू घर के सब्जी बने मिठाथे, हमर घर के नहीं मिठाए कथे। आई, कोन ह उसने कथे? तुहर घर के ह? हाँ दीदी, वो दिन बबलू घर के सब्जी ला खाइस, अउ उसने किहिस, हमर घर के साग ले बने बबलू घर के साग ह मिठाथे, ऐसे किहिस। त ओकर मुंह ला टोर नहीं देते? कैसे उसने कहे के हिम्मत कर डारथे तो? हमर घर के ह कही के बताए तो उसने, दूसरा घर के सब्जी मिठाथे करके। अंगरा ला मुंह में गोंज गोंज के नहीं भर दूं त कही। ले ठीक हे दीदी, राखत हूँ। हाँ ले ठीक हे बहिनी, राख, संझा कुन लगाबे। आई, ते कतका झन आए? दाई, बाबू तो अब्बड़ बेरा के आके खड़े हे। अरे नहीं, ए दे अभीच तो आए हों। सुन ना जी। हैं? हाँ बता। ओ धान के पैसा ह जमा होही, त मोर बर एक ठन सोन के नथनी ले दुहू ना। ले, इही तोर परीक्षा के घड़ी ए। बड़ा बोल के गे हस ना, अपन बाई ला नी डरावंव करके। अगर अपन बाई ला नी डरावस, त ओकर मुंह में बोल, तोर बर सोन के नथनी नी लेवंव करके, तब जानहूं। आई, काय सोच में पड़ गेस जी? मैं नौलखा हार थोड़ी मांगे हों, सोन के नथनी बस तो मांगे हों। ये साले मन पक्का कोई ना कोई नथनी खरीदवाए होही, अउ एला बताए होही, तभे ह मटमटात हे नथनी लुहूं करके। कोन खरीदवाए हे सोन के नथनी? कैसे? कोनो खरीदवाही तभे मैं खरीदहूं का? अरे नहीं, ऐसे नहीं कहत हों। अचानक कैसे तोर दिमाग में सोन के नथनी खरीदे के विचार आइस, त तेन ला कहत हों। हमन तो गाना सुनेन तब ले लेबो कहिके सोच डरे हन। गाना? काय गाना? ते नहीं जानस बाबू, छत्तीसगढ़ में अब्बड़ चलत हे डिमांड सेन अउ कंचन जोशी के ना दाई। मैं तो नहीं सुने हों जी। हाँ, उही में गाए हे, तेन ला सुन के महूं हा सोन के नथनी लेके सोचे हंव। ये टीवी तक तो ठीक रहिस हे, अब गाना सुन के घलो। आई, काय भारी सोचथस जी? अरे वो काय गाना हरे कहत हों गा? मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। ते काला हंसत हस रे? कुछु नहीं बाबू, ये मैगी ह जुड़ा के सूजी बन गे, तेला हंसत हों। हाँ, अब काहीं बर हंस बेटा, मैं तो हंस घलो नहीं सकंव। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।